গন্ধবুষ্য গণ স্বাধীন দেবতা পচ পূর্ব অভিনয় গতে গন্ধবুষ্য সর্বদেবী নম ইন্দ্রাণী সর্বদেবী নম গন্ধবুষ্য প্রাণ প্রতিষ্ঠায় নম গন্ধবুষ্য প্রদস্যতি বুধশুদ্ধায় নম গন্ধবুষ্য দ্বাদশ অবতারে বিনয় গন্ধবুষ্য অষ্টনাগায় নম শিবাদি পঞ্চদেবতায় নম ওম গণেশায় নম নমো দুর্গোণোদ্ধামিত গন্ধবুষ্য দ্বাদশ অবতারে বিহাগচ্ছেদ গন্ধবুষ্য দেবতায় নম দ্বাদশ অবতারে বিহাগ গন্ধবুষ্য মহাদেবায় নম ওম অনন্তায় নমতে গন্ধবুষ্পে সর্বদেবদেবী নমতে গন্ধবুষ্য দ্বাদশ অবতারে বিনয়োদ্ধামিত গন্ধবুষ্পে সর্বদেবদেবী নমতে গন্ধবুষ্য দ্বাদশ অবতারে বিহাগচ্ছেদ গন্ধবুষ্য অষ্টনাগায় নমতে গন্ধবুষ্য বসুকায় নম নমো দুর্গোণোদ্ধামিত গন্ধবুষ্য দ্বাদশ অবতারে বিহাগচ্ছেদ গন্ধবুষ্য সর্বদেবী ইন্দ্রাণী দ্বাদশ অবতারে বিনয়োদ্ধামিত গন্ধবুষ্পে इंद्रादि द्वादश अवतारे नम गंधुष्य शिष्यसंदनी गंधुष्य नम इंद्रादि द्वादश अवतारे नम नमो दुर्गोणोद्धामित गंधुष्य अष्टनागादि सत्यदेवताय नम गंधुष्य द्वादश अवतारे नोद्धामित गंधुष्य नम इंद्रादि द्वादश अवतारे शिष्यसंदनी गंधुष्य नम इंद्रादि द्वादश अवतारे नम अष्टनागादि पंचदेवताय नम गंधुष्य नम गंधुष्य द्वादश अवतारे नम नमो दुर्गोणोद्धामित गंधुष्य देवताय नम इंद्रादि द्वादश अवतारे नोद्धामित गंधुष्य सर्वदेव्यै नमः इंद्राणी पंचकोलेभ्यै नमः गन्धपुष्पे किरीभ्यै नमः नमो दुर्गोणोद्धामित गन्धपुष्य द्वादश अवतारे गच्छति शन्दने गन्धपुष्य सर्वदेवताय नमः गन्धपुष्य पंचराज्ञाय नमः गन्धपुष्य पंचदेवताभ्याय नमः नमो सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते এটা দুপ করে नमो दुर्गोणोद्धामित गन्धपुष्य गङ्गणेशाय नमः गङ्गणेशाय नमोद्धामित गन्धुष्य अष्टनागाय नमोद्धामित गन्धुष्य दुष्टिविग्रहभ्ये नमः इंद्राणि द्वादश अवतारेभ्ये नमः गन्धपुष्य प्रतिष्ठाय नमः नमो जवाकुसुम शङ्कर शङ्करशव्यं महात्रिनन्तरं सर्वभाग नमो तस्मै दिवाकरं ज्योतिजराशि जगत्सविते सविते कर्मदायिने स्वर्गं सुजाय नमोद्धामित गन्धपुष्य देवताय नमः जदिभ्ये नमोद्धामित गन्धुष्य अष्टनागदेवताय नमः गन्धुष्य दुष्टिविग्रहभ्ये नमः नमो इंद्रादि द्वादश अवतारे गच्छति शन्दने गन्धपुष्य सर्वदेवताय नमः इंद्रादि द्वादश अवतारे गन्धुष्य अवतारेभ्ये नमोद्धामित गन्धुष्य नमः नमो सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते गुणश्री गुरुमणि नारायणी नमस्ते गन्धुष्य सर्वदेवताय नमः इंद्रादि द्वादश अवतारेभ्ये नमः नमो दुर्गोणोद्धामित गन्धपुष्य गणशादीन देवता पुष्पविनय गन्धपुष्य नीलकण्ठ देवताय नमः नमो दुर्गोणोद्धामित गन्धुष्य नीलाय नमः गन्धुष्य पुत्रजनवासिनी देवी नारायणी नमस्ते गन्धपुष्य शवद्यं सर्वदेवताय नमः गन्धुष्य द्वादश अवतारे गच्छति शन्दने गन्धुष्य मनसादि देवताय गच्छति शन्दने गन्धुष्य द्वादश अवतारे पंचराज्ञाय नमः अं पंचराज्ञाय नमः गन्धुष्य जलाय नमः अं विकाय नमः पुण्याय नमः गन्धुष्य द्वादश अवतारे नमः अं गुरुवशस्मिने पदांगं गुरुवशस्मिने पदांगं गुरुवशस्मिने पदांगं गुरुवशस्मिने पदांगं गुरुवशस्मिने पदांगं गुरुवशस्मिने पदांगं आं गुरुवशस्मिने पदांगं गुरुवशस्मिने पदांगं गुरुवशस्मिने पदांगं गन्धुष्य अवतारेभ्ये नमः आं पुष्पवासने पुष्पाय द्वादश अवतारेभ्ये नमो नमः তারপরে বন্দনা করি মহাদেবের চরণে তারপরে বন্দনা করি মহাদেবের চরণে জয় জয় মা মনসা জয় বিষ্ণুরি বন্দনা করি ওগো মা মনসার চরণে জয় জয় মা মনসা
গঙ্গে চ যমুনা চৈব গোদাবরী সরস্বতী নর্মেদে সিন্ধু কাবেরী জলে অস্মি সন্দিনীং কুরু কুরুক্ষেত্র ভয়া গঙ্গা প্রবাস পুষ্পরাণী চ তীর্থানি পূজাকালে ভবন্ত্য ওং অপবিত্র পবিত্র বা সর্বাঙ্গে গত গে বা সবাগ্যে অন্তরে সূচি নম বিষ্ণু নম বিষ্ণু নম বিষ্ণু ভক্তি করে নাও অনফুল বলবা তালো নমো এতানি চচন্দন বেল্ল পত্রাঞ্জলি এতে গন্ধ পুষ্পে গাঙ্গনেশায় নম চলো নমো এতানি চচন্দন বেল্ল পত্রাঞ্জলি এতে গন্ধ পুষ্পে মনসা দেবী নম চলো নমো এতানি চচন্দন বেল্ল পত্রাঞ্জলি এতে গন্ধ পুষ্পে সর্ব দেবদেবী নম চলো আর্য করো নমো জবা কুসুম শঙ্কাশং কাশ্যপিয়ং মহাদতিং দান্তারিং সর্বপাপগ্ন পনতস্মি দিবাকরণ ভক্তি করো নমো সর্ব মঙ্গল মঙ্গলে শিবে সর্বার্থ সাধিকে তম্বুকে গৌরী নারায়ণী নমস্তুতে ভক্তি করো নমো মন্ত্রহীন ক্রিয়াহীন বুদ্ধিহীন জনার্দন তৎপজন সিদঞ্জন পরিপূর্ণ মহাদেব ভক্তি করো নমো আস্তিকেশ্ব মনির্মাতা ভাগিনী বিষকস্ততা জরৎকার মনির্পতি মনসা দেবী নমস্তুতে ভক্তি করল